का जगर पकर देखत हव? अबे जल्दी चलो रे, ये जगह कोई नहीं है, ये छेना लेगथन, कोई पता भी नहीं चलही। भाई मैं बोलथों ना, ए छेना का पूरा खरीच ला उठा के ले चलथन। अबे सब झिन एती आवो रे, यहाँ देखो ये डहन कई सारा लकड़ी है। अबे ये तो मोर आइटम के घर आ रे। नहीं भाई, एकर घर नहीं चोरान यार, चलो दूसरा घर। मोला मया होगे वो, ए करिया टूरी, हमर पड़ोसी घर के टूरी, एक नजर म मोला मया होगे। का होगे? चल रे भाई, कल तो ना होली हरय, कल ना फुल एंजॉय करहूँ, फुल एंजॉय। पूरा ना दारू, कुकरी, अउ ना मोर आइटम ला फुल गुलाल लगाहूँ। अबे, कल तो होली हरय, त आज होलिका हरय रे, अउ ए साल होलिका कहीं तैयारी नहीं करेन हमन। पिछले साल होलिका में ना संगवारी हो, लकड़ी, छेना, खटिया, जेला पाए तेला चोरी करके ना हमन होलिका रचे रहेन। अउ ए साल तो कोई टुरा मन ध्यान ही नहीं देते, सब साले मन अपन अपन आइटम के साथ व्यस्त है। चल जात हूँ, सब टुरा मन ला ना सकेले लगही। अरे भाई भोभला, अच्छा करेस यार मिल गेस ते, अभीचे तुहीच ला खोजत रहेंव। तुमन तो साले खाली मोला रात दिन खोजते रहिथव। का होगे बे, काबर खोजत हस? अबे तोला कुछ पता है कि नहीं है रे, काली का हरय? काली तो मोर आइटम के बर्थडे हरय भाई, अच्छा करेस याद दिला देस त। अबे तुमन ला आइटम के सिवा अउ कुछ दिखथे रे? खाली रात दिन आइटम आइटम करत रहिथव। ले त, इही बता रे भाई, काली का हरय? अबे काली ना होली हरय, होली, अउ आज हरय होलिका, अउ ए साल हमन मन के होलिका बनेच नहीं है। हाँ भाई, सही केस, पिछले साल ना खटिया, लकड़ी, छेना, चरिहा, जेला पाए तेला ला के ना होलिका गांजे रहेन, अउ ए साल लकड़ी का एक ठन काड़ी भी नहीं गंजाए। चल रे भाई छपरी, अब हमन ला ही ना कुछ करे ला पड़ही। त हमन दोनों झन बस कायच उखाड़ लेबो बे। सब झिन आही तब बनही। ले त चल भाई, सब टुरा मन ला ना खोजबो। आजकल ना भाई, गुटखा खाने वाला मन के संख्या इतना ज्यादा बढ़ गे, तोला का बताओं। का होगे रे? कल रात के ना भाई, मैं ना 12 बजे घर आत रहेंव। तहन रे? तहन मोर सामने में ना भाई, सादा साड़ी पहिने एक झन डौकी लोग आइसे। तहन का होइस रे? वो ह ना भाई, धीरे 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 मोर पास में आइसे। हाँ, माँ कसम, तहन ओकर बाद का होइस रे? तहन ना भाई, वो ना मोर एकदम पास में आ गे। ओकर बाद तहन मोर कान ह कहाँ हे कि पूछिसे, त मैं ह बताए हंव, ए दे हवय मोर कान ह कहिके। तहन ना वो मोर कान में कुछ बोलिसे। का बोलिस रे? एक आध दू ठो राजश्री धरेस का कहिके। कहीं आबे, भूत ह राजश्री खाही। अबे, जब तोर मरे बबा ह तोर जगह पानी मांग सकथे, त भूत ह राजश्री नहीं खा सके का रे? का होगे रे? काबर झगड़ा होत हो तुमन? देख ना भाई, ए टुरा मोला ना बड़े बड़े झेलवाथे, मोला मजा नहीं आय यार। अउ तुमन कहाँ जात हो रे, अतना लक्कर फक्कर? अबे हमन ना तुहरेच मन जगन आत रहेन। अइसे का काम आगे रे, जेमे हमर मन के याद आगे तुमन ला? अबे काली का हरय, तुमन ला कुछ पता है? काली, काली मोला तो नहीं पता भाई, काली का हरय। हाँ बे छपरी, मोला भी याद नहीं है काली का हरय। कैसे तुमन एकदम निच्चट जोजवा लेड़गा हरव रे, कल अतना बड़े तिहार हे, तुमन ला कुछ पता भी नहीं है। अबे अब ते ना ज्यादा ज्ञान मत दे, जतना पूछेन ना उतने बता। अबे कल हरय होली। कल होली हरय त का हमन नाचन बे? अबे कल हरय ना होली, अउ आज हरय होलिका, अउ ए साल हमर मन के होलिका कुछ बनेच नहीं है। तेकरे सेती हमन ह ना होलिका बर लकड़ी चोराय ल जाबो कहिके तुमन ला खोजत हन। का लकड़ी चोराय बर? मैं ह नहीं जाऊँ भाई तुमन मन से लकड़ी वकड़ी चोराय बर। पिछले साल साले मोला छोड़ के आ रहे हो, वो चमरू डोकरा मोला कतना मारिस बे। हमन तोला भाग रे ब्लैक शर्ट, भाग रे ब्लैक शर्ट कहत रहेन, अउ ते मार हीरो कस ओकरे जगन बैठे रहे, त मार नहीं खाबे बे। तुमन कहीं खाओ भाई, लेकिन मैं ना ए साल तुमन मन से नहीं जाऊँ, फालतू छप मार गारी खाए बर। का बोलेस, नहीं जास हमर मन सिन? आहा, मैं जाबेच नहीं करंव तुहर मन सिन। ठीक है, नहीं जास ना, मत जा। मैं ह जात हंव झमलेश्वर, तोर आइटम के भाई के पास, अउ ना ओकर बहिनी कलेंद्री अउ तोर सटर पटर चलत ना बेटा, तेला बतात हंव। का? मत बताबे ना भाई, प्लीज यार, प्लीज मत बताबे ना भाई। तुमन जे कहू ना वइसने करहूं, लेकिन ओकर भाई मत बताबे। त हमर मन से लकड़ी चुराए बर जाबे कि नहीं जास रे? जाहूं भाई, जाहूं, काबर नहीं जाहूं यार। अब आयस ना बेटा लाइन में, अब चलो। अबे सब ध्यान से सुनो रे, मैं बोलत हंव कि ए दे मेर ना होलिका जलाबो, अउ दे जगह ना बाजा बजाबो अउ नाचबो, फुल एंजॉय करबो। का बोलथव डॉन, ठीक बोलेंव ना? चुप बे, मैं बतात हंव तइसने करबो। ए दे मेर ना होलिका जलाबो, अउ दे मेर नाचबो। कइसे, ठीक बोलेंव ना? त मैं का अलग भाषा में बोले हंव का रे? मैं भी तो यही बोले हंव कि दे मेर होलिका जलाबो, अउ ए जगह नाचबो कहिके। हाँ ले चल, ते बोलेस ना तइसनेच करबो। नहीं भाई, लेकिन ते ना गलत बोले हस। मैं का गलत बोले हंव बे? कि दे मेर होलिका जलाबो, अउ दे मेर नाचबो कहिके। जबकि उहीच बात ला मैं भी कहे हंव कि दे मेर होलिका जलाबो, अउ ए दे मेर नाचबो कहिके। ले ना छोड़ ना बे छपरी, ते तो मोर बात ला दिल दिमाग सबो ले ले। नहीं भाई, लेकिन ते ना गलत बोले हस। अबे चुपचाप रहो ना, काबर झगड़ा होवत हव? चलो बे, लकड़ी लाए बर जाबो। हाँ, लेकिन ते याद रखबे रे भोभला, ते बहुत गलत बोले हस। ले ना, छोड़ ना भाई, मारबे त मार लेबे यार, अउ काय कहा। अबे, अब तुमन ना चुपचाप जाहू कि नहीं जाओ? अबे जल्दी आओ ना, अउ ओती का जगर पकर देखत हव। अबे जल्दी चलो रे, ये जगह कोई नहीं है, ये छेना लेगथन, कोई पता भी नहीं चलही। भाई, मैं बोलथों ना, ये छेना का पूरा खरीच ला उठा के ले चलथन। अबे हाँ बे भोभला, सही कहे हस, पूरा ना खरीच ला लेगथन। चलो सब आवा रे, उठावा। अबे मैं है ना तीन गिनत हूँ, सब एक साथ उठाओ, ठीक है? एक, दो, ए तीन। अउ कुकुर लड़ाई भी। उठा ना रे। अबे साला ब्लैक शर्ट, तहूँ एती आ ना बे, मार टोलहा मन कस देखत हच। मैं ह नी पकड़ों भाई, ए घर के डोकरी अलकरहा अलकरहा गारी देथे। अउ कहूँ ते हमन मन के मदद नी करेस ना बेटा, त ओकर ले भी बड़े बड़े अलकरहा अलकरहा तोला गाली देबो। तुमन ह मोला अलकरहा गाली दो या छोटे मोटे गाली दो, लेकिन मैं तुम्हर मन के मदद नहीं करने वाला। नहीं करेस हमर मन के मदद? उहुँ, तेरा भाई करेगा नहीं तुम लोग का मदद। अरे छपरी, एकर आइटम के भाई जगन फोन लगा तो रे। का? अबे मत लगाओ ओकर जगह फोन, माँ कसम मोला अलकरहा मारही फेर। कोन मेर ला पकड़ना है बताओ ना भाई, मैं पकड़हूँ यार, लेकिन ओकर भाई फोन मत लगाओ। अब आयस ना बेटा, छेना पकड़े बर। चलो रे, उठाओ रे सब। अरे कोन हरा रोगहा भड़वा मन है, ओकर खटिया रेंगाओ ते मन हमर पूरा खरही ल उठा के लेग गे। रोगहा मन है, हर साल खाली हमर छेना ल चोरा के लेग जाथे। अबे सब झिन एती आवो रे, यहाँ देखो ए डहन कई सारा लकड़ी है। अबे, ये तो मोर आइटम के घर हरे। नहीं भाई, एकर घर नहीं चोरान यार, चलो दूसरा घर। ए हा तोर आइटम के घर रहे, चाहे तोर बाप के, आज तो सिर्फ हमर काम चोरी करना है, कैसे रे? हाँ रे छपरी, सही कहत हच। अब चलो बे, जल्दी उठाओ, असन कोनो आ जाही। अबे, पहले रुको तो, बात ला सुनो मोर। अबे, मोर माँ का कहिथे पता तुमन ला? काकरो भी चीज ला उठाथे ना, ते एक बार पूछ लेना चाहिए कहिथे। रुक जा, पहले मैं है ना मोर आइटम जगन पूछत हूँ, अगर हाँ किही तभे लेगबो, असन नहीं लेगन। वाह रे साले अनपढ़ पढ़े लिखे आज्ञाकारी बेटा, ते ओला पूछबे त तोला लेगे बर दे दिही बे? वाह, कैसे नहीं दिही बे? जब वो मोर बर जान दे सकथे, ते लकड़ी का चीज हरे? हटो बे, मोला पूछन दे पहले एक बार। ले ना त पूछ ना रे। अरे खोल दरवाजा, लकड़ी चोरावन दे वो, खोल दरवाजा, लकड़ी चोरावन दे ना, तोरे खातिर हवों बदनाम रे टूरी रे, खोल दरवाजा, लकड़ी चोरावन दे। कोन हरा रे रोगहा मन हा, हमर लकड़ी चोराबो कहत हे? अरे ब्लैक शर्ट ती, अतना रात के तुमन हमर घर में काय करत हव? ते तो जानत हस कलेंद्री, मैं कतना आज्ञाकारी लड़का हरव। मैं काकरो भी चीज ला लेगथव ना, ते एक बार ओकर से पूछ के लेगथव। हमन ह ना तुहर घर के लकड़ी लेगत हन, ठीक है? माँ, ए माँ, ए दे वो, ए टुरा मन हमर घर के लकड़ी लेगबो कहत हे। अबे, देखत का हो, भागो रे। मोर लकड़ी ह ना, हर साल चोरी होथे, हर साल। ए साल कैसे चोराथे, सारा बेटा मन महूँ देखत हूँ। चल, रात के 12 बज गे, अब सोवन दे थोड़ा। कैसे रे सारा ब्लैक शर्ट, बहुत आज्ञाकारी बनथस बेटा। प्यार मोहब्बत धोखा है, कस के लकड़ी छेना चुराओ, यही मौका है। ले ना भाई छपरी, अब बार बार उही उही बात ला मत बोलना यार, तोर बात ह ना पूरा दिल में लगत हे। चलो ना बे, जल्दी लकड़ी उठावा, ये सारा डोकरा सोए अभी, यही अच्छा मौका है, असन उठी सारा लफड़ा हो जाही। हव का बे, चलो ना जल्दी करो। चलो बे, सब उठाओ रे। जोर लगा के ऐसा उठाओ रे। अबे अच्छा से उठाओ ना रे, मोर हाथ पूरा गरू हो गए। अबे अच्छा से तो उठा ना, कैसने उठान। जान दे रे, जान दे, चलो, चलो, जल्दी लेगो। जाओ तुमन ना, जल्दी छोड़ के आओ, आज के डोकरा काहे लकड़ी वकड़ी कुछ नहीं बाचे। ए दे डहन बचे बेटा, उहू डहन के लेगवा देबे, ठीक है? तैं टेंशन मत ले डोकरा, आज तो तोर बाड़ी के ना काहे नहीं बाचे। सारा हो, हर साल हमर लकड़ी लेगथव। ए दद्दा, ए सारा डोकरा टूट गे, भागो रे। रुको ना रे, सारा हो, काकर काकर लइका हरव, रुको तुहर बाप ला बतात हूँ। जय जोहार संगवारी हो, होली के आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ अइसने नया नया वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करव। अउ हमर पिछले वीडियो में जे भाई मन ह अच्छा अच्छा कमेंट करे रिहिस हे, ओकर मन के नाम हे सूरज यादव गुंडरदेही से, कृष्णा सलिहा पटेवा से, विकास कुमार ध्रुव आमाझोला से, भाई भोलाराम साहू धरमपुरा से, गौतम कुमार साहू मोंगरा से, एक ब्लॉगर भाई हे जे हमर हर वीडियो ला देखथे अउ हर वीडियो में कमेंट मारथे, जेकर चैनल के नाम हे छत्तीसगढ़िया बेटा ब्लॉग, एला हमन स्पेशल वाला धन्यवाद देवत हन। त मिलथन नेक्स्ट वीडियो में।